अस्सलाम वालेकुम। अॼु आहे संडे ऐं सुबुह जा थिया आहिनि 11। ॾींहं जी इब्तिदा त इलाही सवेर थी वई ऐं व्लॉग जी इब्तिदा हाणे मां कयां थी। सभिनी खां पहिरियों मां ॾींदमि हिननि प्लांट्स खे पाणी ऐं उन खां पोइ सॼे ॾींहं जी जेका बि कारकर्दगी हूंदी उहा ज़रूरु तव्हां सां शेयर कबी। सभिनी किचन जे कमनि खां ऐं अंदरि घर जे सननि कमनि खां फ़ारिग थी मां सभिनी खां पहिरियों आई आहियां पंहिंजे प्लांट सां मुलाक़ात करणु। उन खां पोइ जेको आहे हिननि जी ख़िदमत करे हिननि खे पाणी वाणी ॾेई ऐं हिननि खे फ्रेश करण जो बंदोबस्तु करे पोइ वेंदमि मां अंदरि। माशाल्लाह ॿाहिरि लॻी पई आहे त हाणे कयां थी मां हिते कुझु कमु। उन खां पोइ घर जे अंदरि वञी छा छा करिणो आहे उहो बि तव्हां सां मां शेयर कंदमि इंशाअल्लाह। काफ़ी टाइम मूंखे लॻो हिननि में हे सभु थाम ऐं जेके छोकिरी जी शादी जो सामान वरितो हो ऐं कुझु एक्स्ट्रा कपिड़ा आहिनि जेके कुझु छोकिरनि जी शादियुनि में वेंदा त इन्हनि खे पैक करे रखियो अथमि त जीअं बसि जेको बि खाइण वारो हूंदो त उनखे ॾियण में मूंखे आसानी थींदी। हिननि ते मुंहिंजो चङो भलो टाइम लॻी वियो। शुक्र आहे इहो कमु थी वियो। हाणे किचन में अची वई आहियां। लंच में ठाहियां थी चिकन जो बोड़ ऐं उन सां गॾु गॾु मां हीअ वाङणनि जी भाॼी बि ठाहींदमि हिते या पचाईंदमि। ऐं मुंहिंजे घर में केरु आयो आहे उहो मां तव्हांखे ॾेखारियां थी। अम्मा अम्मा हथ लाइ ख़बर पए त अम्मा कहिड़ी आहे। हीअ मुंहिंजी भेण आहे ऐं हीअ मुंहिंजी अम्मा अॼु मुंहिंजे घरु आई आहे। तव्हां सभु मूंखे चयो पिया त अम्मा सां मुलाक़ात नथी कराए हीअ हाणे ॿिन्हिनि सां मुलाक़ात करे वठो। ऐं हीअ मुंहिंजी माउ बसि छा चवां, मां ॾाढी ख़ुशि आहियां हिन महिल ऐं मूंखे जेको आहे लफ़्ज़ नथा अचनि त मां को इज़हार करे सघां। सॼो ॾींहुं गुज़री वियो। सांझी जी नमाज़ पढ़ी वरिती आहे ऐं हाणे मां ठाहींदमि रात जी मानी। मुंझण वारो बोड़ बि बचियलु पियो आहे ऐं पटाटनि जूं टिकियूं ठाहींदमि प्लस भिंडियूं तरींदमि। उन सां गॾु गॾु पचाईंदमि हे चांवर भिगा पिया आहिनि। अॼु सॼो ॾींहुं मां अम्मा ऐं पंहिंजी भेण सां गुज़ारियो आहे। हे मुंहिंजी अम्मा सुम्ही पई आहे ऐं मां हुनजे पेरनि खां वेठी आहियां। पोयां मुंहिंजी भेण थी नज़र अचे, नमाज़ पढ़ी अथई, दुआ थी घुरे। मां नमाज़ पढ़ी वरिती आहे ऐं मां सोचियमि त हाणे जेको आहे पंहिंजी हुन वीडियो खे पंहिंजे अॼु हिन नंढड़े व्लॉग खे इते ई ख़तमु कयां। छो त इन खां अॻियां ॿियो कुझु आहे कोन ॾेखारण जे लाइ, न इन खां पहिरियों कुझु ॾेखारण जे लाइ हुयो। छो त सॼो ॾींहुं मां पंहिंजी अम्मा भेण सां ॻाल्हियूं कयूं, हुननि सां टाइम गुज़ारियो आहे। इन करे कमु घणो न कयो आहे ऐं हाणे तव्हां सां ॻाल्हाइण खां पोइ वञी रात जी मानी पचाईंदमि। बसि थोरो जी चवंदा आहिनि न, थोरो लिखियो घणो सम्झिजो। नंढिड़ो व्लॉग थोरो जेको मां रिकॉर्ड कयो आहे उनखे अॼु जे लाइ घणो सम्झिजो ऐं इंशाअल्लाह ज़िंदगी रही त सुभाणे वारे व्लॉग में वरी मिलंदासीं। थी सघियो अलाह चाहियो त कुझु वधीक मां हुन में रिकॉर्ड कंदमि। ऐं अॼु हिन व्लॉग मां तव्हांखां मां मोकिलायां थी। ख़ुशि जो आबाद जो अलाह साईं तव्हांखे सलामत रखे। मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यार, इलाही सारी दुआऊं। इंशाअल्लाह सुभाणे मिलंदासीं।